नमस्कार. हांव श्रीमती चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतलो कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी दिवंगत उल्लाल श्रीनिवास मल्ल्या हांगेले परिचय करून दितस. आधुनिक दक्षिण कन्नड जिल्ह्याचे शिल्पी म्हणून ख्याती पाविले उल्लाल श्रीनिवास मल्ल्या भारत स्वातंत्र्य झुजारी आणि राजकारणी जावन आशिल्लेंचे. त्यांनी 21 नोव्हेंबर 1902 इसवींतू मंगळूरांतू जल्मलेंती. तांगेले शिक्षण मंगळूराचे सेंट एलोशियस प्राथमिक शाळा, कॅनरा प्रौढशाळा आणि सरकारी कॉलेजांतू जाल्लें. श्रीनिवास मल्ल्यांनी 18 वर्स प्रायेरी महात्मा गांधीले उल्लेख मान दिवन भारत स्वातंत्र्य झुजांतू जोडलेंती. त्यांनी आपले कुटुंबाचे व्यवहार सोडून सत्याग्रहांतू वांटू घेतलो. त्या निमित्त तांकां साबार वेळा जेल शिक्षा जाल्ली. काँग्रेसाचे जिल्हा समितीचे कार्यदर्शी जावचे मूलक तांगेले राजकीय जीवन आरंभ जालें. 1936 ताकून 1950 पर्यंत अध्यक्ष उपरांत अखिल भारत काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी जावन वावर केले. 1952 थाकून 1963 इसवी थाय त्यांनी दक्षिण कन्नड जिल्ह्याचो प्रतिनिधी म्हणून लोकसभा सदस्य जावन चुनायत जावन आयलेंती. प्रामाणिक आणि क्रियाशील राजकारणी जावन मंगळूर विमान निल्दाण, नवमंगळूर बंदर, मंगळूर हासन बेंगळूर रैल्वे लाइन, उल्लाल सांकोवू, मंगळूर टाउन हॉल, सर्क्यूट हाउस, आकाशवाणी मंगळूर, कर्नाटक रिजनल कॉलेज सुरतकल आता NITK म्हूण आपयताची, राष्ट्रीय राजमार्ग 66 इत्यादी संस्थो मंगळूरांतू स्थापन जावच्याक कारण जाल्लेंती. त्यांनी 19 डिसेंबर 1965 इसवींतू देवादीन जाल्लेंती. श्रीनिवास मल्ल्याले गौरवार्थ मंगळूरांतू कद्री, मंगळूर टाउन हॉल, नवमंगळूर बंदर आणि NITK मुखारी तांगेले पुतळी स्थापन केला. सुरतकलांतू श्रीनिवास नगर निर्माण केला. विश्व कोंकणी केंद्रातर्फेन पडिलांत तांगेले पुतळी स्थापन करून श्रीनिवास मल्ल्या वृत्त रचन केला. तांगेले 115वे जन्मदिवस स्मरणार्थ भारतीय टपाल ताकून टपाल कवर मेकळें केलां. साबार जनोपयोगी वावर केलेले प्रामाणिक राजकारणी जावन जनमानसांतू स्थिरसाई जावन उल्लाल श्रीनिवास मल्ल्या आसच. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन उल्लाल श्रीनिवास मल्ल्या हांकां श्रद्धांजली दितात. नमस्कार.